जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर चैनल सीजी के शशि देवी चैनल में आप मन के स्वागत हे संगवारी हो। मैं जात हूँ कीर्तन भजन में। बहुत नीक दिखत। तो साड़ी बढ़िया दिखत हो। एक साल पुराना हो गया। लाल कलर के। संगवारी हो, कीर्तन भजन में जात जात एदे मोर सहेली एक झन मिल जाथे, तो ओला पूछत हूँ मैं, का लेथस कहिके, वो हाँस दे। संगवारी हो, एदे तहन घर वाली मन ह आरती करथे अउ माता जी के सामने फोटो दिखत हे ना, वो माता जी ला अभी खतम होए एक आध हफ्ता होगे, घर वाली मन बतात रिसे। अउ बिचारी मन ह मस्त कीर्तन भजन करे सुने के बाद, ओकर बाद हमन ला मिक्सचर अउ नाश्ता दिस, त मोर अउ सहेली मन ह देखो संगवारी हो, सब ला बांध बांध के धर लिस हे, नइ खइस उहाँ, जल्दी मंदिर जाना हे कहिके। अउ मंदिर में का हे ना, हमन रोज आरती करथन, एकर वजह से तो महू ह ए मेर अपन नाश्ता ला झिल्ली में भर ले रथव संगवारी हो। एदे देखो, एदे में ज्यादा से ज्यादा हे मोर नाश्ता ह। ओकर बाद रास्ता में फिर मस्ती चालू हो जाथे। भजन कीर्तन हो गया, ढोलक ला धर के घुमाता रोड में। यहाँ दे। शशि ल फुल सपोर्ट करो गदे। शशि ल सपोर्ट कर दो, बोल दो आंटी। हाँ, शशि ल सपोर्ट कर दो एकदम। पेन के पूरा ऊपर वाला चढ़ा दो। ये वाला वीडियो। संगवारी हो, ए मन ह जैसे मंदिर आथे ना, त ए दू झन ह, एकर नाम हे नंदी अउ भृंगी, अउ लड़ाई चालू हो जाथे, पता नहीं काबर एते। हाँ। संगवारी हो, फिर ना मंदिर के कीर्तन भजन होए के बाद प्रसाद आ जाथे। अउ प्रसाद में ही केला, मिश्री अउ हलवा भी चढ़े रिहिस हे। पता नहीं बाद में ला सकथे, दीदी मन ह अंदर में रखे होही। तो संगवारी हो, मोर अइसने अइसने वीडियो मन ला देखे बर अउ भजन कीर्तन सुनत रहू, अउ अच्छा अच्छा वीडियो डालहूँ, मोर घर से रिलेटेड भी डालहूँ संगवारी हो। अभी मैं ह थोड़ा मतलब देखत हूँ, फिर डालहूँ, मैं ह डालत जाहूँ। तो संगवारी हो, मोर वीडियो ला लाइक, शेयर अउ बिल्कुल सब्सक्राइब करे करो संगवारी हो। सब्सक्राइब कर दू, शेयर भी कर दू। देखो, हमर हलवा वाला प्रसाद भी आगे संगवारी हो। तो एमन अंदर बाहर बार बार करत हे, समझ नहीं आतिस हे। तो मोर वीडियो ला बिल्कुल शेयर, लाइक अउ सब्सक्राइब करो संगवारी हो। मोर आज की वीडियो यहीं।